के करण लाग री माँ? अरे भाई, के, बर्तन धोऊं सूं। सविता ले आऊं के? हाँ बे, काल तो गई सै, डटण दे कोई पाँच चार दिन इब्बे तो। उसका जी कोनी लाग रहा, फोन आया था फिर तो। जी कोनी लाग रहा? हाँ। भाई, फिर तो लिया, फोन आया था तो। बेरा ना, मेरे तै न्यू बोली, क्या नाम है, बोले, मेरा जी कोनी लाग रहा माँ के बिना। न्यू तो मन्नै बेरा ए था, अर मैं नाटूं थी घालण नै। फेर न्यू बोली, माँ, कई दिन हो गए, जा आऊं। मखा न्यू कह देगी, 6 महीने हो गए घर ना जाई। अर माँ कै तो आप की लागी रह सै, फेर ज्यां तै भेजणी पड़गी मन्नै तो। देख के स्याणी बणी, मैं तो मजाक करूं, किमे फोन फान कोनी आया मेरे धोरै। हे भगवान, इसे मजाक ना करया कर। Our new बता, इसी कोई छोरी होगी के जो पीहर जाके उसका जी ना लागे? इसी माँ सविता है, उड़ै जा सै तो उसकै याद आवै है। भाई, याद तो उसनै के, मन्नै भी आवै सै, फेर करूं के? कई दिन हो गए थे गई। अर दूसरी बात, पड़ोसण भी न्यू कहैंगी, तम तो सासू बहू जमा माँ बेटी तै भी आच्छी ढाळ रहो सो। जळे जां सारी लुगाई न्यू तो मेरे पे। रेनू आ जावैगी के? हाँ, कहवै तो थी आ जाऊंगी। ठीक सै, न्यू है, बताइए कोन्या, मैं जाके ले आऊंगा। आ जाएगी, किमे बात ना, ल्याण नै के न्यारा है, घणी गर्मी हो रही है। मन्नै कही तो थी, फेर वा न्यू बोली, माँ आपे आ जांगी, रहण दे माँ, क्यों दुखी हो? न्यू छोरी बस में दुखी होंदी आवैगी। अच्छा, तू बाइक पर जा, वा बाइक पर ऊं दुखी हो जा, न्यू कह माँ, इतनी दूर का तो सफर हो जा, मैं तो थक जाऊं। आंदे वा खटोली में पड़ै, फेर के फायदा था भाई? ठीक सै, कोई बात कोनी, कर ले तू तेरा काम, मैं फिर घेर में जाके आऊं। ठीक सै, जा आ। डांगरां नै एक बार पाणी दिखा दिए। ठीक सै। प्या तो आई थी, फेर भी न्यू गर्मी हो रही सै। अपणी तो खोया है चप्पल, अर ये भी उल्टी पहर रहा है। अर बोल, इतनी भुंडी धूप पड़ै है, वो मनदीप आए ना जाता लेण, उन्नै कड़ै फुर्सत है इन खेतां तै। चाल, इब तो पहुंचेगा यार। आजा भाई। माँ ए, कित बड़ रही है? माँ भी बेरा ना के दिखती है। रीना, आ गई बेटी? आ गई माँ। ठीक सै तू? ठीक सूं मैं तो। अरे, और तेरे सासू ससुरा? बैठ जा। हाँ, सब ठीक सै माँ। सारी आड़े पूछ लेगी के? आए तो पूछूं तो सरी। ओहो। न्यू सोचेंगे आप आपकी छोरी छोरी की पूछ ले सै, म्हारी तो कदे पूछे ही कोनी। सही कह है, इतना भुंडा काम पड़ा था, कति बाहर गर्मी लाग गई। मेरी भाभी तै कह दे ना, पाणी ले आवैगी ठंडा सा। बेटी, तेरी भाभी तो गई गाम काल। के बात, मेरे आण तै पहले ही भेज दी, अर उन्नै न्यूए बेरा लाग गया कि मैं आण लाग रही हूँ, कदे सेवा पाणी ठाणी पड़ जा उसनै। बेटी, वा गाम गई ना, जब तो तू बुलाई है, अर रही सेवा पाणी की बात, न्यू बता दे, कितनी खातिरदारी करै है तू आवै जब। अच्छा, इसका मतलब तो माँ तन्नै मैं काम खातर बुलाई हूँ, तन्नै के बेटी की याद आवै हूँ, अर ना तू मिलण फेटण ती बुलावै मन्नै कदे। बेटी, काम की के बात होती, काम का तो तन्नै बेरा है, कितना काम कर दूं मैं एकली ए, अर मेरा तो एकली का जी ना लागै, ज्यां तै बुला ली। सविता गई ना, सविता बिना मेरा जी ना लाग्या करै, तन्नै बेरा है इस बात का तो। हाँ, तेरा तो उस बिना जी ना लागै, मेरे बिना तो तेरा लागे बैठा है। तन्नै तो इब काम की जरूरत पड़गी तो बेटी बुला ली, ना तन्नै कड़ै याद आवै है। ए भगवान, बेटा बेटी नै कोई ना भूल्या करै। Our new बता, रोज क्यूकर बुला लूं तन्नै? ब्याह त्याह राखी है, सुथरा घर बसा। बेटी, मैं तो उसे में खुश हूँ। यो सही है माँ, उड़ै मेरी सासू इसी हो रही है अर याड़ै तू भी इसी होगी। मैं तो फिर किसे की अपणी रह कोन्या रही अर ना मेरे खातर कोई रह रहा। माँ का अर सासू का प्यार तो सविता के नसीब में लिख राख्या है। बावली बेटी, किसी बात करण लाग रही सै? सासू नै माँ समझ के चालोगी ना, तो उतना ही प्यार करेगी वा भी। प्यार तो वा ए ना करेगी, तन्नै इसे घर देखे ना राखे मेरे खातर। गाड़ी इसे भूंडे घर में हूँ, जो वे सै ना किसे आने के। तू सही रहोगी ना तो सारे ठीक सै। तड़की लागै वा, तड़की अर सांझ हो जाए, अगली की जुबान ना बंद होती। तड़की सांझ मेरे पाछै लागी रहै, बस उसनै कुछ काम ना है और। तू है ना उसकै आगै बोलै ए ना, ठीक सै, जो कहवै सुणी जा, के फर्क पड़ै बेटा, छोटा बाप की कोनी हुआ तू। क्यों सुणे जाऊं माँ बेफालतू की मैं किसे की? अरे इसे अपणे बेटे नै कर रही अपणी गेल्यां, वो भी उसके इशारे पर नाचदा हांडै है। तू दोनुआं नै किमे फालतू जवाब ना देगी ना, तो वे उनके मन में भी अपणा आप पे न्यू हो जाएगी, देख या तो बोलै कोनी, हम कितनी कही जाओ बेटा, सुधार अपणा आप आ जाएगा। देख, बेफालतू की तो मेरे पै सुणी कोन्या जा माँ, अर तू तो उन्ने की मेर बरतेगी, मैं तो इब न्यारी होऊंगी उसतै, सारी हाण पड़ी रहेगी वा सुसरी बूढ़ी। ना, न्यारी कोनी होया करै, बावळे काम ना कर दिए। क्या सै? सीर की होड़ कोनी होया करै सै, बंधी बुहारी रहो ना, इसी न्यू कहा करै, बंद मुट्ठी लाख की अर खुल जा तो खाक की, वा बात हो जाएगी। मन्नै कोनी चाहिए यार, ना मन्नै इसी सासू की जरूरत, मैं तो न्यारी होऊंगी पर माँ, मेरे बस की कोन्या उड़ै रहणा, ना मैं आड़ै आके बैठ जाऊंगी, मैं तो कोन्या रहती। आड़ै क्यूकर आके बैठ जाएगी? घर बसा ले सुथरी ढाळ, पीहर पार ना पड़्या करै बेटी की आगे के। रीना। राम राम बाबू। राम राम बेटा, तू क्यों राणी आई है? ले, ले छोरे, आई थी। थाम ही बतला लो बाबू बेटी। हैं? मैं चाय पाणी बणा दूं इस खातर। ठीक सै, ठीक सै बाबू। थाम सुणाओ, कित जा रहे थे? अरे भाई, मैं तो उरे गाम में जा रहा था, माणसां धोरै बैठा था। अच्छा। हाँ, और बता। ठीक। सब राजी खुशी ना घर में? सब राजी हैं बाबू, और थम सुनाओ। बस बढ़िया है भाई, ठीक करया आगी। देख तेरी भाभी जा रही सै, तेरी माँ ने भी सहारा हो जाएगा। बाबू, वा क्यां तै घाल दी, नू बताइयो मेरे आण तै पहले। हाय, कई दिन हो गए थे, वा भी बालक सै, जा आवैगी दो चार दिन। रहण दो बस, कई दिन हो रहे थे। और न्यू बताओ। हाँ। वो थमने फोन करया था, उस काम खातर थमने वो करया? चल बेटी, तू आगी ना, ठीक सै, वो काम भी कर देंगे। अरे एक काम करूँगा, तेरी माँ ने दे दूंगा, उस पर ले लिए। ना ना बाबू, मेरी माँ तै ना दिए, और उसके आगे तो जिक्रा भी मन्या करिए। वा तो बहू के भीतर में बड़ी रह, मेरे तै तो एक आना भी ना देगी वा। हाय बेटी, तू क्यों फर्क कर रही सै? वा भी म्हारी बेटी सै, तू भी म्हारी बेटी सै, तन्ने तो राजी होणा चाहिए। अक तेरी माँ का अर उसका मेल सै। ओ बाबू, ठीक सै, वा बेटी होगी थारी अर मैं बेटी सूं, तू मन्ने दे दिए बस, मेरी माँ का जिक्रा ना करिए। ले भाई, चल भाई, तन्ने दे देंगे। तू तो बता, वा तो तेरी माँ सै, तन्ने के नाटै सै वा? और 10 की कही थी मन्ने, 10 लूंगी पूरे। क्या हो गया? यू के है? के सै? अरे इसका प्रेस भी कर देंदी। लाइट कोनी थी, लगाई तो थी प्रेस, लाइट ना आई सारा दिन, मैं के करूं? अपनी अपनी डोरी हट रही थी, साबत गाम की। तो साबत गाम की ना पड़ोसियां के जाऊं प्रेस करण? घणी स्याणी ना बणै, लाइट पूरा दिन चाली है। घरां था तू? मैं घरां हो चाहे ना हो। उल्टी बात ना करया कर, लाइट कोनी थी, नी कर दियूं ए। अर फेर ऊं ताण मारे, इसे का गला आंख लाग रही है, दूसरी पहर ले। दूसरी पहरण जोगी छोड़ राखी है, नुक्की नु मैल की तह करके टेक राखी है। के बात है? अर धोली बुरशट हूँ। फिर इतना दिमाग तू भी लगाया कर, धोली बुरशट कड़े गाम गमीणे पहर के जाया करे। तू ठा के काम पे पहर के चाल पड़े, बेअकला। तन्ने तो घणी अक्कल होगी फिर, गाम गमीणे के बेरा कुआं जाणा पड़ जे, मैल की पहर के जाऊं। मैल की पहर के जाऊं? शांति कर ले, धो दूंगी, प्रेस कर दूंगी। तन्ने बेरा कै दिन हो गए टूटी आए, खारा पाणी में लत्ते धोऊं हूँ। काम वाले लिकड़ जावे थोड़े हैं। करड़ा काम हो गया, यहाँ वाले लटूर तो तन्ने धो लिए, खारा में धोए तो कोन लगदे ये। हाँ, बस नू नजर रहे है इसने के ओढ़ लिया, के पहर लिया, के खा लिया। इस ते फालतू कुछ नहीं दिखदा माणस ने, नू कोन दिखा काम भी कितना करा है सब दिन। के काम करा है तू? अरे एक काम बता दूं तन्ने, उसका तीसरा हिस्सा काम मसां करके देगी। सारा ने चालू तो करते हैं, पूरा कोनी करें। ठीक सै फिर, मैं काम कोनी करदी ने, जो सी काम करा उसने ले आइए, और मैं जाऊंगी घरां, वा सविता भी तो जा रही है। सविता तो कुआं में डांक मारेगी, गेल पड़ेगी के? क्यों, कुआं में क्यों पड़ूंगी? तो फिर उनका करना तो रोटी पाउण वाली है, आड़े कुण पाथेगा? काम तो फिर मैं करदी ए कोनी, मेरा आड़े रही का ना रही का फायदा भी के है? तू घणी स्याणी ना बणै, नहीं तो थप्पड़ खाओगी तड़के तड़के बिना ये बात। काम है ना, जो सा शुरुआत करे ना साला की उतनी पूरा कर लिया कर। हाँ, नहीं तो कोई जरूरत कोनी उसको गाफी घालने की। ठीक सै, आगे तो धोण की टाल कर दूंगी। अच्छे तो धो धो के दे और फिर कलोल करे है। इसकी पाछे ला लिए, खेत में चलना है कोरे। ये खेत में क्या करा होगा मेरे पे? मेरा ही साथ में दर्द सै, अब रोटी कोनी उठेगी अगला पे। अट्टे को आके मोटरसाइकिल पे गेर के ल्याणी है, कड़िया घंटे लगते ने। चल, आऊं हूँ। आऊं हूँ। लतड़ा बदल ल्याऊं, खोसड़े बदल ल्याऊं, अक नुए लेके जागा? ये लगे लो यार, लंडूरी सा। हद की बात सै भाई, इन्हें जमा शर्म नहीं आंदी। और एक तो चीज पूछ के कोनी ल्यावे, और फिर टेम पर पहुंचावे कोनी। जरण। राम राम ताऊ। राम राम। मैं घर ने गा, तू उरे के करे सै? आड़े के कुआं में पड़ूं हूँ। कुआं में पड़े सै, आड़े कुआं सै? तू एक बात बता ताऊ। ठीक, यो घेर तो जगवीर का। हाँ, वही तो। और तू, तेरा के काम उरे? मेरी हर्रो आड़े। ये हर्रो तेरी सै? हाँ। फिर वो तेरी हर्रो किस तरह आई उरे? जोड़ ल्याया वो जगवीर वाला। और फिर पहुंचाने की टाइम पे उन हो गया बाहर। ठीक है, जितो जमा या फूल हो रही थी, क्यों चाहिए थी या? गरीब। ये भी याद ना, या लाख मन की हो रही है। और देख, जरण लाग रही है। और न्यू नहीं बताई, तेरी हर्रो ले जा हूँ। बिना पूछे। एक बात सै भाई, कसूता जमाना आ गया, चीज भी लियाऊं सै और अगले ही पहुंचाऊं भी कोनी। अरे नू किस तरह पैर पड़ेगी? एक बात सै ताऊ, देश का भरम बाज रहा सै, ऊपर तो चीज लेके और फिर आड़े तै जोड़ ले जाऊंगा, उलाहना रहेगा, वाह होगी, घर तै लासी घालो और फिर पुड़कू आओ। ठीक है भाई, लोगां शर्म तो रही है कोनी, और फिर नू कह देना, मेरी चीज लिया और उल्टी कोन छोड़ गया, फिर शरण और आओगे, बोला छोड़ आवांगे, क्या हो गया फिर, हम के खा गए? ताऊ, किसी का कितना ए भला कर लियो, ठीक, के आगे कोनी आना। भलाई का जमाना तो कोनी रह रहा। आखिरी में ना वह बात सुनने मिलेंगी, जैसे मैं जोड़ भी ले जाऊंगा तो फिर न्यू कहेंगे, अक ले भाई, ठीक से ठोरा हो रहा था, जोड़ ले गया। अरे या ना, न्यू कोनी, इसके नीचे चार ईंट लगा के ना, इसने बड़ी ऊंची खड़ी कर दूं। देख ले, आधे आधे तो वे धरती में जा रहे हैं। अरे तो उनके के घर की सै, ईंट ला देंगे। अच्छी आग लागूण की ओड़ तै तो, चीज तो तेरी सै। ठीक सै ताऊ, अर रो तो पागी। अच्छा, एक बात बता तू। उनका के रोला हो रहा था उनके? किसका? उनका, वो दलबीर सै के? हाँ, दलबीर। क्यां का रोला हो रहा था उनके? अरे, वो बेहुदे से। हाँ, या बात तो ठीक है। एक वो, एक फाट पर रोला हो रहा सै, एक अड़ाई सै, वो न्यू कह सै मेरी सै, वो न्यू कह मेरी सै। अरे मखा क्यों डूबण पड़ रहे हो? दोनों भाई सो, कोई सा ए बरत ल्यो, थारी ए सै। एक बात बता, देख दलबीर का तो सै माड़ा सा छोटा है काम। हाँ, हाँ। और वो छोटणा सै ना, वो तो फौज में लाग रहा है, तो वो क्यों मरण लाग रहा है? अरे घणे रुपये आले घणे मरया करे सै, उसे का तो हो रही सै, बोल्या मैं फौज में सूं, हांगा दिखावै सै, लेण कोन दूं, और वो अपना दादा समझ रहा है। न्यू कह्या करें ताऊ। ये भी आले रह रहे हैं। दो दिन का काम और लाणा पड़ा। भाभी, राम राम है। ओहो, राम राम ननद, ठीक सो के? ठीक ठाक, आप सुनाओ? बस ठीक। हो? कद आ गए? मन्ने 2-3 दिन हो गया आई ने, मैं कह ले भाभी तै फेट के आऊं। दिखे आज सो। बस फिर घरां माँ धोरै बैठी रही, न्यू ए जी लाग्या रह, घरां ही पड़ी रही, लिकड़ण ने जी कोन्या करे मेरा तो। 4-5 दिन हो गए थमने आई ने, अर फेटे आज हो, घर कानी आ जाओ और चाह पाणी पी आओ, अर बता फेटे हो तो कड़े बिटोड़े में। भाभी, मैं तो घर कानी जाऊं थी, पर मन्ने याड़े दिख गई, तो मैंने सोची मखा याड़े ही मिल ले, फिर घरां तो कित मिलोगे। चलो छोड़ो और तो सारी बातां ने, और घर परिवार राजी है? सब राजी भाभी। सासू ससुरे? और बहुत बढ़िया, कती मौज में। चलो अच्छी। थम बताओ थारी? हम भी कती ठीक। अरे मन्ने नू सुनी थी थम बीमार हो रहे थे। हैं, और ना बीमारी तो तने बेरा है, मैं चाली ए जाऊं हूँ, पर नू है, ये भी दवाई के सहारा चाल रहा है काम। फिर कोई ढंग की दवाई ले लो ना, कदे ठीक भी रह लिया करो। ठीक है। दवाइयां के सहारा सारी हाण भी ना चाल्या करे। ये तो तेरा भाई भी गाल बकण लग गया, बोले, बेरा नी बहू ब्याह के ल्याया था, बीमारी ब्याह के ल्याया था मैं तो। फिर इब के करूँ, के हाथ बात सै? सही बात सै, हाथ में तो कोन्या बात। हैं? अरे तो भाभी आ ली? ना, आज जागा मेरा भाई लेने। अच्छा ही। हाँ। ये तो कई दिन डटिया ही है ना। हाँ, सही कहो, कई दिन हो गए। पर तन्नू कौन समझ में, थारी माँ तो उसके बिना 1 मिनट कोन रहा करदी। ये रोटी पानी भी ढंग तै खावे का, आधी हाण भूखी रह है। जी तो के लागे था भाभी, मेरी भाभी तो और भी डटण की कहती 2-4 दिन, फिर मेरी माँ ने जिद करके बुलाई आज, मेरा भाई भी जागा लेण। ठीक सै, आए हुए तम भी फेट लियोगे 2-3 दिन, और नी कड़े इतनी फुर्सत लागे, और पीहर तै आओगी तो अच्छा बत्थड़ बंधवा के ले आओगी, कम से कम दो चार तो सुथरे लेके जाइयो। सही कहो भाभी, मैं भी मिल लूंगी और भाभी भी आ जाएगी टाइम पे अपना, मैं भी घर आ जाऊंगी फिर। और के नू है, 5-4 दिन वा भी डट आई, हम भी डट जाओगे इतने। और सही बात सै। है नी, वो एक काम हो जाए, छोरी घर आवे है, बहू नू सोचे ले ननद आ रही है, 5-4 दिन मैं जा आऊं। और यो एक काम हो रहा है, तो मैं आई भाभी ना पाई, वा उसने नू हो गया, अगले पहले डट आऊं मैं भी। चलो, घर कानी चालां, चाह पानी पी लियो। चलो। और क्या, जो चाह पानी मैं तो घर आए आऊं फिर। के ले होगी? माँ खातर ले ले और कुछ खाण का। अड़ा जा तो। पपीता ले लो माँ खातर, तमने तो बेरा ना, माँ पपीता ही खावे राजी होके। पपीता तो घर ही धरया है, परसों लेके गया था मैं। पपीता परसों ले आए थे, परसों का तो बासी हो लिया होगा। थम के चाहो माँ की तबीयत खराब हो जा? तो घर में चीज पड़ी है, पहले वो ना तो खत्म हो जाने दे। कोई ना, वो मैं खा लूंगी, थम और ले लो पपीता 1 किलो। ले ले, दे तो एक पपीता दे दे, छोटा दे दिए। अंगूर के भाव अंकल? अंगूर 120 रुपए किलो। अंगूर भी ले लो। तेरे जीभ तक मारा है ना? मेरे तक इतने माँ का नाम ले और जी में तेरा खान की। तो माँ खावे, मैं खाऊं, बात तो एक ही है। न्यू कर तो 1 किलो अंगूर भी दे दिए। हाँ, पपीता और अंगूर तो हो गया, और किमे लेना है? और भी लेना है किमे? ना। बस तवने ने पैक कर दे, कै रुपये हो गए? 200 रुपये हो गए। ठीक सै, कर दो पैक। ठीक है। फिर हम कोड पर आऊंगी, जमा सुनेड़े हो रही घर। ए, रीना भी के करण लागी? रीना ए, ए के करा सै? आऊं माँ। क्या का लाग रही सै इसी? मैं क्या कर लागू थी छोरी भी के करी जा सै? क्या है ना लाग रही थी, बैठी थी माड़ी वार पंखे नीचे। फिर उरे मेरे धोरै बैठ जा रे, मेरा भी जी ना लाग रहा। तू पंखा ना चलाने देती। बेबे, मन्ने तो सुहाव कोनी। के देखा है तू नूने? के देखूं सूं? बेरा ना कोड पर आऊंगी। हे राम। बाट देखूं सूं। आ जाएंगे, आवां तो उरेंगे, के किते और जाएंगे वे? आवां तो उरेंगे, फिर भी तने बेरा ए सै, आने होने। उस दिन मन्ने तो बाट रही जा सै सविता की। सही कह, तने तो सविता की बाट रही जा, तेरी छोरी बैठी तेरे धोरै, फिर भी जमा कती इसी हो रही है, जणू तो बेरा ना के आवे है। हाँ, ये के आवे है? बहू आवे है, और तेरे ते भी घणी अच्छी लागे सै मन्ने वा। हाँ, वा तो तने अच्छी लाग गई, तने तो वा ए जाम राखी है, मैं के तने जाम राखी हूँ? रीना, किसी बात करे है? वा बहू सै अर तू मेरी बेटी सै। रहण दे माँ, या बात तू तो कोन्या मानती, तेरी तो वाए कालजे की कोर है, उसे बिना तेरा जी ना लाग रहा। तेरा तो जी सूख गया होगा, कई दिन में वजन घट गया होगा तेरा कई किलो। वजन तो घट गया 5 किलो, तुल के आई थी काल। बता, इतनी भुंडी गर्मी में बसां में धक्के खवाते ल्याओ, बाइक नहीं ल्याई गई? तेरा दिमाग खराब हो रहा है के? बाइक लेके आओ ना, तो दुखी हो ले, और वो भी तू साड़ी पहर के खड़ी होगी, इसी गर्मी में सूट कोनी पहरा जाता तेरे पै? माँ का बेरा ना तमने, न्यू कह रखी है, घर तै आओ जब साड़ी बांध के आया कर। पिछली बार सूट पहर के आई थी, कितनी लड़ाई करी थी। गर्मी कितनी हो रही है। तो कोई बात बाइक को लेके आया मैं, घणा लंबा सफर पड़ जाया है, और साड़ी में तो दुखी हो ले। कोई बात कोनी, कितने ना दुखी होती। आ जा तू। माँ, थारे बटेऊ का भी दो बार फोन आ लिया, न्यू कहवै था कद आओगी? बेटी, तो तेरी भाभी आ जा सै, फिर घालूंगी तने। आ जाएगी। ले माँ, पकड़ तेरी बहू ने, मैं तो दुखी कर दिया इसने। क्यां तै रे दुखी, क्यां तै कर लिया? सविता। ये भी या चीज ले ले, ये भी या चीज ले ले, ना चीज दो तो रूस की खड़ी हो जाए। फिर के बात होगी, बालक सै। ओहो, बैग धर दिया। बालक कोन्या, वो धर्मेश का बालक हो जाएंगे। पैर दाबण रहण दे, खड़ी हो ले। ओह माँ। ए। ठीक हो? मैं तो ठीक सूं, तू ठीक सै ना? हाँ, मैं तो ठीक हूँ। मेरा तो जी भी कोन लाग्या थारे बिना। तेरा के, जी तो मेरा भी ना लाग रहा था, फिर करूं के? मेरा तो सही लग रहा था, मेरा तो पंडा छुट रहा था। हाँ, तू तो पंडा ही छुटा के राजी सै, फिर मैं घालूं कोनी घणे दिन, चिंता ना करे। अरे माँ, मैं ना जाऊँ, आ गई थी इतने दिन खातर, वो तो थमने बेरा ना, इस बार मेरी माँ की तबीयत खराब थी, तो अब की बार है ना माँ, इनका या तो जावै कोनी, मैं रह के आऊंगा महीने दो महीने। किसी बात करण लाग रहे हो, थमने बेरा जळै है माँ, और तो एक बात बता, 2 साल हो गए ब्याह नै, तू आड़ै परमानेंट पड़ी रहो है, मैं उड़ै रहूंगा तो थारै के दिक्कत है? कोई बात ना बेटी, रहण दे ना, अच्छा इसका मन की लिकड़ जाएगी। कोई बात ना। माँ इब अंगूर खा ले, तेरा वजन घट रहा था, बहू के चाह में, बहू ले आई है, बढ़ जाएगा ले। ना, मेरा तो वजन ही आपे बढ़ जाएगा, न्यू है, सविता नै देख देख के। सही कह है। ठीक हो माँ? ठीक सूं मैं तो, न्यू बता, घरां सारे ठीक ठाक सैं ना थारे? हाँ, घर में तो सारे ठीक है, पर मेरी माँ तो थमने बहुत याद करे थी। बेटी, के करूं, याद तो मैं भी बतेरी करूं हूँ चौधरण नै, फिर मैं भी चली जाऊं, तू भी जा रही थी, तो फिर घर कौन संभाले, तने बेरा ए सै। कोई ना माँ, जे इसी बात थी तो तू भी चली जाती, तेरा जी ना लाग रहा था तै। घर संभालन ती तो तने मैं बुला ए ली थी काम करण ती। अच्छा, फिर तू न्यू कर, देख, सासू बहू दोनों जाके बैठ गई उड़ै, और मन्नै आड़ै काम करण खातर छोड़ गई। कोई ना माँ, और जीजी ठीक हो? हाँ, ठीक सूं मैं तै। हिमांशु कित गया? वो भी आड़े खेलण लाग रहा है। अच्छा, के बात, माड़े माड़े से लागो इस बार तो। माड़ी तो आपे होंगी, उड़े भी सारा दिन धंधा पीटूं और याड़े भी आके धंधा मन्ने ही पीटना पड़े है। भाभी आला सुख तो मन्ने कदे मिलना ए कोन्या। कोई बात ना, कोई बात ना जीजी, इब माँ आगी ना, इब आराम तै बैठ के ना बेड पे रोटी खाइयो। अच्छा, देसी घी का चूरमा बना बना खवाऊंगी। इब तो डटते होगे। मैं तो आड़े चूरमे तेरे बाट में बैठी रहूंगी, आड़े चूरमे खाण ती। घरां कोन जाणा मन्ने इब। ये तो चली जाइए। अर न्यू बता, कितनी धंधा में टूट गई। देख ले, सवेरे लिकड़ी थी, इब आई सै, कदे पाला का मिल आऊं, उनका सुनीता का जा आऊं, ईब घरां बड़ी सै, आंदे भूख लाग रही थी, ले तू अंगूर लिया, इनका झुटकी रोटी दी छोड़। तो बर माँ फिर न्यू मिलण तो जावेंगी, कै दिन हो गए, जाण का नंबर आ गया मेरा, आड़ा काम काम में बड़ी रही सारा दिन। कोई ना, बैठ जा, ले मैं थारे ती चा बना ना बेटा, मैं बना ल्याऊं चा, थम तो बतला ल्यो। माँ, के बात होगी, मैं बना ल्याऊं। कोई ना, मेरी रसोई मन्ने संभालण दे। तो तड़के तो संभाल लिए, तू आई सै, आ रही सै, इतनी दूर का सफर हो गया, दुखी हो रही। बना लेण देगी माँ। क्यों है, के बात है? बेटी, तू बैठ, सफर में थक गई होगी, चा तो मैं बना ल्याऊंगी। रहण दे माँ, किमे काम करे तो तू ना करण दिए। हाय, काम ने कई बाई सै अभी, चा मैं बना ल्याऊंगी। Our new बता, मैं के चा में जहर मिला के ल्याऊं, सुथरी बना के ल्याऊंगी। बतला ल्यो थम बैठ के, मैं चा बना ल्याऊं। ठीक सै माँ। आ जाओ जी। और बताओ, जीजा ठीक थे? सब ठीक है हमारा तो। अच्छा, फिर कद आओगे जीजा? के बात, आंते तेरे तो मेरे बजाण की लागी। जिस दिन तने मेरे आण का बेरा लाग्या, उस तै पहले ही तू अपणा झोला ठा के अपणे घरां हो ली। अर इब तेरे आते न्यू होगी कि जा कोढ़ बरगी। ओहो जीजी, थम तो खामखा ही बुरा मान रहे हो। अर कसम तै मन्ने ना बेरा था थम आओगे। जब मन्ने बेरा होता तो मैं तो 2 दिन पाछे चली जाऊं। अर रहण दे, तन्ने भी कोनी बेरा था। अर तू इतनी भोली बणन लाग रही है ना, इतनी सै कोनी तू। जीजी, खामखा ही नाराज हो रहे हो थम तो। इसी कोई बात कोनी जो थम सोचण लाग रहे हो। अर कोई ना, ईब आगी ना, ईब आच्छे लाड लड़ाऊंगी। देखण लाग रही हूँ तो किसे लाड लड़ांगे अर किसे ना लड़ांगे। आंते तो पूछ ली, कोड़ा ना जाओगी, कद जाओगी। मैं तो बस न्यूए पूछूं थी। कोई ना, न्यू बताओ के खाओगे आज, थारे ती वो ही बनाऊंगी। थमे देख लियो के बनाओगे, जो बना लोगे मैं तो वो ही खा लूंगी। न्यू बताओ, थम अपणे घरां जा रहे थे, मेरे ती भी ल्याए हो कि नहीं कुछ? जीजी, जो मेरा वो थारा है, थारे जोन से सूट या साड़ी पसंद आवे, वो ही ले लियो। मैं के थारे ते नाटूं हूँ? अच्छा, इसका मतलब आप अपने ती ल्याए हो, मेरे ती तो ल्याए ना हो कुछ। तो आपका सूट भी दिया है मेरी माँ ने, तो मैं तो वो कहना चाहूँ जो मेरी माँ ने मेरे ती दिया है, अगर वे थारे पसंद हो तो वो ले लियो। ठीक है, छोड़ इन सूटां साटां ने तो, मैं तो किते नी थारे सूटां की भूखी। मेरे ते तो दो प्यार के बोल बोल लो ना, उससे मेरे शांति पड़ जा है, वो भी थारे बस की ना है रे। बोलते क्यां तै कोनी जीजी, हम तो अपनी ओड़ तै कोई कसर ना छोड़ते, अक थमने शिकायत का मौका मिले। रहण दे, पहले मेरा भाई 2-2 घंटे तो फोन पे बात करया करता डेली, जब उड़े थी जब ये, अर याड़े आए पीछे तो सारा दिन मेरे धोरे तो उठे भी ना था, अर ईब तेरे आए पीछे इसा बदल रहा है। अर कै दिन हो गए, मेरे ते एक बार भी नू नी पूछी तू ठीक सै कि नी है। अर तेरी तो दूर की बात सै लाड लडाण की। तो जीजी, मैं तो इब घरां हूँ भी कोन्या थी, अर थारे भाण भाइयां के बीच में दरार पैदा करवा के बताओ मन्ने के मिल जाएगा? बाकी मैं उन्हें समझा दूंगी, या गलत बात है। अगर पहला फोनां पे बात करया करते तो इब करण में के जा, फिर थमने तो बेरा ना, इब लामणियां का टाइम हुआ रहा, उन्हें खेत ते फुर्सत ना मिलती। मन्ने भी बड़ी मुश्किलां ते लेण गए थे आज। बात तो या है ना, अक इब तो तेरे समझाए ते बात करेगा वो, अर पहले खुद ते बात करया करता। सुन गया? ये सारी के जाले जुले लगे पड़े हैं। पंखा चलाना चाहिए 24 घंटे। अरे सुना है के? हाँ। ताता पानी बाढ़ दे। के करेगा? ये सारे थिमला के ऊपर तो यो लग्या पड़्या है। तार टूटण दो रहे हैं। पाछा मांज ली इसने तो। इबे तो ठीक सै। पक्का नहीं, उरन देख ले, देख ही जमा काला हो गया यो। कोई ना, काला के घर में काली चीज होया करे। पूरा बुहारी मारा जिदा है, इसका मगो ही मार लिया करे, कितने करट कौन मार दिया, कितने जाले लगे पड़े। आहो, तन्ने के बेरा, 1 मिनट में चेप लिया तो। इस बिजली पे कौन मर रहा तू, ऊपर वाली तो मरेगी। बस, माला या जपे है, कुया या मरे और कुया मैं दूसरा परथाला कराऊं। पर एक बात बता दूं हूँ, नू मरण आली मैं भी कोनी। मैं तिसे एक ने दुखी कर रखा हूँ, मैं किते दूसरा से बांध दे। अर छोड़, सुन, मैं नू कहूँ थी, माँ का फोन आया था, अर बेबे के पेपर पूरे हो गए, अर जमा सुथरे नंबर ते पास हुई है। एक बात आ, बेबे तेरी है कि मेरी? बेबे तो मेरी है, आपकी तो साली है, पर बात तो सुनो कोनी पूरी, पहले भी तक जो हो। तो तू पहला ठीक ठाक बोल्या कर ना। मैं तो ठीक है बोली थी, तामे सारी बात आडी लेकर चाल लो हो। मैं नू कहूँ थी, मोहित के रिश्ते की बात कर लिया। अच्छा, छोरा तो ठीक सै, लेकिन वहाँ काले तिद्दानी घणी पड़ रही है। पूरा घर का काम भी करना पड़ेगा और खेत आला भी। दुनिया तो नू सोचे अक हम पढ़ी लिखी बहू लेकर आवां, अर एक तू है अनपढ़ ठूठ, फिर भी नू ए सोचे अक हम अनपढ़ लेकर आवां। अच्छा, अनपढ़ का किसने जिक्र करया है? तू है कह है, काले तिद्दे आली घणी पड़ रही है। तो उसने किमी करना तो कोनी आंदा, पूरा के कुण करेगा काम यू? टाइम पे सारे काम हो जाया करे, इबे तो पीर में कदे करया कोनी। मैं नू कहूँ, जरूरी कोनी होंदा कि जो जब बालक पढ़ाई पे ज्यादा ध्यान दे रहा हो, उसने घर के काम नहीं आंदे हो। बालक सारे काम सीख्या करे, लेकिन तेरी बेबे की नीत कोनी, वा तो उसे घर में जा सके जिस घर में पॉलिथीन पैक होके खाना आंदा हो और अपना खाया और वो पॉलिथीन बाहर बगाया। फिर इस हिसाब से तो मेरे ख्याल तेरा भाई कुंवारा ही रहूगा। क्यों, आजकल लगभग टाबर सारे पढ़े लिखे मिले हैं, और अनपढ़ इसी चूल्हा आगे रोटी पोण आली इसने मिलनी नहीं, तो इना ले तो कुंवारा ही रहूगा। और सतीश वाली बहू बीकॉम कर रही है, क्या काम में फंसाई वो थी? लिया किसे जमाना में, इब ना हो। अरे 2 साल तो होए हैं, कौन सा 1950 में होया था? 2 साल इब्बे थे, 2 साल पहले की बात किमे और थी, और इब की बात देख ले तू, और फिर यह बात 2 साल पाछे ठा के देख लिए, कितनी जाके पड़ेगी लंबी। 16 साल की कोनी, 28 साल टाइट में खा रखी उसने भी, इसे कहान की है। फिर नीत तो कौन थारी, जिसी तू है ना, उसी वा है, रोज खुंड माचेगा उरे। मेरे गैल बहस तो करने की जरूरत कोनी, मैं तो नू ए सोचू थी, अक घर का बालक घर में ही आ जा, तड़कन तू नू कह देगा, अक तमने थारी बाण और कड़े ब्याही, घर में अपने भी तो छोरा था, मैं तो जाता जिक्र चला दिया, और ना करना तो ना करो, आपां ने छोरी बतेरी, अगले ने छोरे बतेरे। कोई बात ना, फिर कह दिए वहां तक, कर लेंगे। कर लेंगे नू, अपना भी बोझ सा उतर जेगा, अगला का भी उतर जेगा। मेरी बात सुन ले, कदे लोगां की प्यार क्यों करो, तमाशे बने रहे, तम भी नुआ जुलूस काढो गाल में। भाभी, रोटी बना ली? हाँ, बना रखी सै रोटी तो। भाई, मैं ऐसा मांडा लिया था, जोड़ बनवा लिया, सही तरिया। ले भाभी, रोटी घाल दो। ठीक सै भाई, तेरे रोटी घालण वाली तैयारी चालना रही है। अच्छा। कर दा ब्याह, अक नुए हांडेगा सारी उम्र ऊंट सा। देख लो भाभी। मन में लाडू फूट रहा है। मेरी बात सुन ले, आप वाली बेबे का जिक्र कर रही है, वो चुंदी आँख्या लेगा। फिर ना कह दिए, के लेके दिखा दी। अगले ने पूछ के देख, पसंद सै कोनी। और रहण दे। तेरा पसंद कोनी मेरी बेबे? ठीक सै भाभी। ले, ले ले ठोसा। मैं राजी होया हांडे। जा, तेरा काम कर ले। ताता पाणी उबाल ले, ये तो याद सै फेर यो रह जागा, रह ओ, जागा। सब उबाल दूंगी, चूल्हा पे धरया है, शांति रख्या कर कोई आणे। इब इन्हें रोटी घाल के दे दियो एक बार। ये जो तन्ने चाह की कह दे, वा भी चूल्हा पे धरी रहेगी, साला पाणी तक की कोन पावड़ा है। ओ भाई, क्यों तेज तेज लड़न लाग रहे बिना बस मन्ने नी बेरा, तड़के नै हम देवर भाभी लड़ांगे के ना लड़ां, हम भाण भाण लड़ांगे के ना लड़ां, पर तू, तेरा नी कोई टेप रिकॉर्ड सा बंद होवे। मैं हक की बात कहूँ हूँ, लागूं तो मन भुंडा। हाँ, हक की बात कहना, तू ऐसा गाम का सरपंच, हक की बात आया कहनी आ। इसे रंग लाओगे। रोटी घाल दे मेरी। मेरी बेटी कितनी माड़ी होगी 5-7 दिन में। माँ, थमने लागू कितने ना माड़ी हो रही, अर मन्ने तो ऐसा लागे मैं मोटी होगी। जो सूट लेके गई थी ना, त्याना पहरण लग गया है कोनी। रहण दे, वो तो उसने भीड़ा सीम राख्या था। मैं कह भी आई थी, मखा यो सूट मन्ने भीड़ा लागे सै। अच्छा, मतलब थम या बात मानो कोनी अक मैं मोटी होगी, हैं? फिर मानूं क्यूकर, मन्ने दिखण लाग रही, माड़ी हो रही सै। अरे ना, थारा बेटा तो नू बोल्या, सूट क्यों ना पहर के आई, इतनी भूंडी गर्मी में दुखी होई। मखा माँ का बेरा ना, पिछली बार सूट पहर के आई थी, माँ ने कितनी लड़ाई करी थी। माँ ने कह रखी है, घर आवे ना जब साड़ी बांध के आया कर। ठीक है, मन्ने तो बेटी तू साड़ी में घणी सुथरी लागे सै, और तेरे लागे भी सुथरी है। कई बार तो मेरे नू हो जा, कदे टोक ना हो जा, बाहर लिकड़ जा। तो नुए करके इस बार मेरी माँ ने ना पांच साड़ी साड़ी दी है, सूट तो दिए है कोनी, सूट तो बस एक थारा दिया था, एक जीजी का दिया था। अच्छा, कोई बात ना, फिर सूट मैं ल्या दूंगी। और सच्ची, सूटां तै याद आई, रीना की भी तैयारी करनी बेटी, रीना भी जाओगी। तो माँ, मेरे धोरे भतेरे सुथरे सुथरे सूट धरे हैं, उनमें ते दे देंगे। ठीक है बेटी, तेरे संदूक में भी घणे धरे हैं और मेरे पे भी घणे धरे हैं। तेरे मामा का तो ले आई थी, पाछे सी गई जब। तो माँ नू ए कर लेंगे, किमे तो बाहर ते ले आवांगे और दो चार सूट घर ते दे देंगे। ठीक है बेटी। अच्छा, या एक कसर रह रही है, और सिखा ले आंदे माँ ने तू, हैं? जब ए पाटत पड़ रही म्हारे बीच में, तन्ने शर्म कोनी आती आते? आए, इसने के कर दिया? के सिखा दी इसी? के कहा सै? लाग रही है चुगली पिटण आड़े, घर ते दे देंगे, या दादी लाग रही है घर ते देओगी, बताइए। ए भगवान, सारी बात सुनी भी सै, नुए लाग जाएगी दंगा लड़ने। मन्ने सारी सुनी है माँ, मन्ने मत बतावे ना तू। हद होगी भाई, आज नू बता। जीजी, इसी कोई बात कोनी जो थम सोचण लाग रहे हो। और मैं तो नू कहूँ थी, अक बाहर ते दवा ल्याऊंगे सूट और दो चार घर ते दे देंगे, तो उसमें मैंने कोई बुरा कर दिया? रहण दे, बाहर ते दुआण आली सी देखी कोन्या, तू माँ ने सिखाण लाग गया। ते बाहर ते दुआण की नीत होती ना, तो पहले दुआण की कह देती इसते, घर की ना कहती, घर ते दे देंगे। तो जीजी, सब कुछ थारा ही है, अगर थम सारे बाहर ते ल्याओगे तो बाहर ते ले लियो, हम के नाटां हाँ। सही कह है, था तो मेरा, पर इब छोड़या कोन्या तने कुछ भी मेरे। क्यों है, इसने क्या कर दिया ऐसा? हैं? सब। मेरी बात सुन ले रीना, बहू तै फालतू नहीं कह देगी किमे भी। माँ, किसी बात कराने लाग रहे हो थम, चुप हो जाओ और बातां ना बढ़ाया ना करें। बेटी बढ़ाऊं कोनी, ठीक हूँ। और न्यू बता, संदूक में सूट धरे हैं, वे के घर ने बनाए सामने, वे भी दुकान पर ते पड़वा के ले आई होगी, इसे सुथरे सूट ले रखे हैं इसने। रहण दे माँ, तने तो इस तरह का कुछ दिखता ही कोन्या, तेरी तो कति उतर रही है। हाय, शर्म तो तू ना कर दी, तन्ने न्यू ना दिखे, तेरी बड्डी भाभी है, किस तरह बात करया करे सै। रहण दे बस माँ, तू तो इसके बोल बोल लाग रही है, सारी समझ में आवे मेरे। इसके आए पीछे तने मेरी कति कदर घटा रखी है, ना तो तू बेटी आला प्यार देती मने, और सब किमे तने या या दिखे है, और शर्म तो इसकी उतर रही है, जो या पाटत करवाती हांडे, चुगली करती हांडे। ए भगवान, देख क्यूकर दोष देण लाग रही सै, हैं? मैं तो न्यू कहूं सूं, भगवान, इस बरगी बहू तो सबके हो, और तेरे जैसी बेटी किसे का ना जामो। देख माँ, किसी बात करण लाग रही है। जी, ठीक जी, कहूँ कर सूं। तू कितनी शरीफ बन रही है, देख कितनी शरीफ बन के दिखावा है, करवा के लड़ाई तेरे तो शांति पड़ रही होगी ना। तो मन्ने कौन सी लड़ाई करवा दी? थम जीजी कर लो आराम, थारे तो बेरा नी किस बात का छो उठ रहा है। रहण दे, तू चाहवे नू थी और मन्ने ना चाहिए थारे सूटड़े साटड़े, अपने धोरे राखियो, भूखी कोना मैं। ए भगवान, या उड़ा सासरा भी मन्ने लागे न्यू राखती होगी, उनका दोष कोनी। इसी कोई बात कोनी जो जीजी सोचण लाग रही है। और थमने तो बेरा ना, मैं किस तरीके तै कहूँ थी, अगर उन्हें घर के सूट ना चाहिए तो बाहर तै दवा ल्याऊंगे सारे। तो बेटी, मन्ने समझाण की कोई जरूरत कोनी, मन्ने बेरा सै तू किसी सै अर किसी ना, ठीक सै। और रही बात इसकी छोरी की, तो इसका तो दिमाग के इसा सै, तू चिंता ना करे, बाहर तै दुआ ल्यावांगे, ठीक? और जो अपने सूट है, आपां सासू बहू सिमा के पहर ल्यांगे, हैं? तू चिंता ना कर, बस इनकी बात का बुरा ना मान्या कर, या तो सदा तै इसी सै। ठीक है। कर लिया ना। प्रदीप यार पाओ। अरे प्रदीप, रुकी बेटा, धोखा पा गया तू तो भाई, इसा काम में लग गया रहा, मैं तो दो तीन बार गया तेरे तो। क्या हो गया? बेटा, वो सिरसम तो कंबाइन तो कटवा ली थी, गेहूं कटवाने सैं, और तन्ने ले रखे मजदूर, तो भाई म्हारे वो 2-3 किल्ले सैं वो कटवा दे। हाँ? चाचा, सोचे कैसे है? सोचना तो यो है ना। इब जो लेबर बुला रखी है, एडवांस की ले ले बिना बात बणै कोनी। 2-3 दिन तो लागेंगे देख। अरे फिर कटवा तो देगा 2-3 दिन में, तन्नै बेरा हो, मनदीप चल्या जा ड्यूटी पे, हैं, अर भाई काटणिया कोए सै कोनी, मेरे तै कटै कोनी। कोई बात ना, कटवा देंगे, लेकिन एक बात सुण लिए। जो बलबीर कै लेबर आ रही है ना, उस हिसाब तै कोनी काटदे हम। तो? उस तै 200 रुपये महंगे हैं। क्यां तै रै, वो के न्यारे काटैं सैं? क्यां तै के, उन्हां काम देख ले कितना बेसुरा ढाळ के क्या है, नाली नूली न्यू ए खिंडी रही क्यों आकी। और म्हारे आले इतना बढ़िया काम करेंगे, जो घरक्यां नै कर रखा है। भाई, न्यू सै बढ़िया काम करेंगे ना, तो 100-200 कोई बात कोनी, लेकिन काम जरूर करवा भाई। कटवा देंगे तो, क्यों चिंता कर रहा है? चिंता तो भाई साच्ची सै, मजदूर ए कोनी मिलण लाग रहे, एक आदमी के दो आदमी हो रहे सैं, मतलब सारा हांड लिया। फिर वहाँ प्रदीप सै ना, वो पाड़ा पाड़ सकै सै, और किसी के बस की बात कोनी भाई। कित आदमी कोनी मिलदे, 2 दिन पाछै दिखाई दूंगा तो नाटे चौतरियां बैठे। अरे फिर 2 दिन पाछै तो ले लामणी हो, पाछै तो ठाली हो जाएंगे। फिर ये लामणी, सारे 250 किल्ले कटणे हैं गाम में, सारे कंबाइन चढ़ाई दी। रे कंबाइन, भाई तूड़ी चाहिएगी, डांगर के खांगे, कंबाइन के तूड़ी बणावै सै। किसकै हैं डांगर? तेरे जोहड़ पै है ना, घाट तक म्हैस आ जाया करदी, इतने लंगार हो जाया करदे, इब एक एक खोलड़ी ले रहे सैं। एक बात सै भाई, लोग भी सै ना, ये मेहनत करके राजी कोनी, पसीना नहीं आणा चाहिए गात में, सब काम मशीनां तै। अरे डांगर पशु नहीं रखें, दूध घी कड़ै तै होगा? मन्नै तो जगबीर की सोच आवै है, आधा किला तो सारा ही था कि वहां का। हाँ। वो भी लेबर तै कटवावै सै। अरे माथा में लोग लुगाई ठाडे पड़े, दमा झोटा बरगी देही थारी, काट लेंदे आधा किलो तो। अरे आधा किलो तो 2-3 दिन में काट ल्यां दो जणे। इसके दो जणे में ढंग से काम करे तो एक के दिन तो थोड़ा ऊपर पकड़ेगा, नहीं तो काट देंगे एक दिन में। अरे फिर भी आराम तै सांझे सवेरे काटे तो भी 2 दिन में काट ले। फिर इब कित्थे जा तू? ये शाम नै है ना, एक तसला बणाऊं। और नाच कोनी लेणा के? हाँ, ये बात भी ठीक सै। कर ले काम भाई, फिर देख घणा लेट ना करी, नहीं तो कुढ़ जाएंगे क्यों, फिर बाल झड़न लाग जाए, मुश्किल हो जाएगी। देख, बाल झड़ेंगे ना नीचे, तो मामा नै भी किमी कोनी मिलै। हाँ, वही तो। 4-5 दिन की बात सै, फिर इनकी मशीन पर चढ़ाऊंगा मैं। चलो, भी तो करने हैं, काटण खातर गैल गैल। तो ठीक सै भाई, यो मेरला काम करवा तू। कोई ना, कर देंगे तेरा काम। ठीक, सारा बोझ कर दी प्रदीप। माए। हाँ। देखिए, मेरा सूट सही सिम गया? सही सिम रहा बेटी, सुथरा लागै है जमा। सही सिम रहा ना? हाँ। बड़ी बाजू ढीली कर दी ना। फिर तू टाका लगवा लिया और हटके नै, सिमाई नै दे राखी है, फ्री में थोड़ी सिमा सै। कहती, पहर के देख ले, फिर मैंने आलकस मान लिया, मखा घरां ए जाके पहर के देख लूंगी। आलकस के हो था इसमें, एक तो बेबरनी चीज हो, सुथरी ना लागै, देखिए, अपरोगी सी लागै है, बाकी उआड़े तो फिटिंग सुथरी आ रही है सूट की। हाँ। सविता? हाँ, ओ, सॉरी जीजी, कोई ना। ये कोई इसके नेल पेंट ठा रहे हो? ये थारे खातर ले आई हूँ मैं, ले। ये तो पाछे दिए। हाँ। तू या कद ल्या के दी माँ तने इसती? ये साथ ए तो दुआ के ले आई थी तेरा सूट अर या इसकी साड़ी। तो तू उरे भी ये भेदभाव करण लागी के? कदे तन्नू दिखा दिया कर, तू मेरी माँ है। तू इसती तो साड़ी ले आई और मेरे ती ऐसा सस्ता सूट ल्या के दे दिया। ये सस्ता सूट है? तेरा सूट 1500 रुपया का है और 700 रुपया की साड़ी सै या। रहण दे, तू मेरी साड़ी ल्या देती, चाहे वा 500 की होती। जीजी, माँ न्यू सोचै थी अक मैं बहू हूँ, मेरे साड़ी सही लागेगी, आपकै सूट सही लागेगा, आप साड़ी बांधते तो कोनी, जा तै ले आई माँ, माँ कोई फर्क थोड़ी करे है। फिर छोरी तो माड़े की होंगी, सासरे में तो साड़ी बांधू ए हूँ मैं। तो माँ, थम क्यों इसे काम करया करो? जीजी की भी साड़ी ल्या दो और सूट भी ल्या और जीजी, थम 6 महीना आओ, अगर थारे साड़ी पसंद है तो या ले लो। अच्छा, इब तेरे उतरे हुए लत्ते पहरने पड़ेंगे के मने? ये दिन भी आ गए हैं? ए भगवान, इसमें दिन की के बात सै, हैं? ननद भाभी का किसने बांट्या सै? रहण दे भरमाए, यो सारा करया धरया ना तेरा है, तू चढ़ा रही है ना सर पे इतना। मैं तो किते मंडासा मार राख्या ना, इतनी अच्छी तू लागै है, इतनी है या। और छोड़ इस बात ने तो, ले, तेरे खातर ले आई हूँ या। सविता, मेरे यो कलर तने बेरा पसंद। ये के करे सै न्यू, सविता खातर ले आई कोई बात ना माँ, मैं तो ऊँ भी नेल पेंट ना लगा रू, थमने बेरा ए, एक आधी बार त्योहार पे भले, और मेरे धोरै तो घणी पड़ी है ऊँ भी। तो बेटी या राखण। तू किमे ना लगाओगी ना, तो ये फायदे में रहेगी। तो जीजी खामखाई छो में हो रहे हो, और माँ थम मत करया करो इसा कोई काम जिसते जीजी का छो उठे। बेटी, तू तो इब आई सै, और इसकी तो या बचपन तै आदत है जिद्दी करणा हर चीज पे। रहण दे, जिद्दी हो रही है और तू कौन माने, तू तो नाश करवा के मानेगी इस घर का। देख लिया तेरा ढंग। हद हो रही सै भाई, अच्छी शिक्षा देंदी देंदी मैं तो हार गई। फिर या छोरी या नहीं बदले, उड़ै सासरे नै भी न्यू ए खसिये पाड़दी होगी। जाए तो सासरे आळा की कमी काढण लाग रही है, खुद की ना दिखती इसने। माँ, फिर जीजी ठीक के सोचे है, थम क्यों इसा फर्क करया करो? नू बताओ, जब मेरी साड़ी लेके आए थे, तो उनकी भी साड़ी ले आओ। और तन्ने बेरा सै, इसके ये चीज पसंद कोनी आवे। जब तन्ने पहर ली, तो इसने अच्छी लागण लागी, अर जब इसकी ल्या दूं ना, तो न्यू कह, ल्याई सै छालना बरगी साड़ी, छाण माण सी। कोई बात ना। इतना नखरा सै इसका, तन्ने बेरा ए सै। अपनी ओड़ तै ना दिया करो कहण का मौका। रहण दे, इसकी बातां न घणी तू न्यू ना सोच्या करे, कही जागी, मेरे किमे फर्क ना पड़े, मन्ने तो तू इतनी अच्छी लागे सै, ठीक सै? आ जाओ। चल। के बात है, इस फोन में लागे रह रो सारी हाण, और तो जणू कुछ ना, थोड़ा न्यू ले घर ना, तो छुट्टी पे है, एकदम कोई कंपनी का काम आ गया। अच्छा। फिर यो करके जाके और खेत में जाके आऊंगा। खेत में नाटो थे आज जाण ते। देखां, के तो गेहूं कटाई वाली मशीन मिल गई तो ठीक सै ना, मजदूरां तै बात करके आऊंगा, गेहूं तो कटवाने पड़ेंगे, मन्ने सारा टाइम लागे। ठीक है, मैं न्यू कहूँ थी थारे तै, अक थम जीजी ने समझा कोन्या सकते? के हो गया? होण ने के होगा था, असल में थम घर में रहो तो थमने बेरा लागे। जिस दिन तै मैं आई ना, उसे दिन तै लड़न लाग रही है। पहला तो इसे काम ना करया करती, इब तो बस इसा लागे जणू छोटे छोटे बहाने टोहवे लड़ाई करण के। बहाने तो टोहवे वा, तन्ने के बेरा कोनी उसका, क्यों उसकी बात बुरा मान्या कर तू? अच्छा, बुरा भी ना मानूं, अर मेरे तै तो कहवे है, चलो देखी जा, पर गेला माँ ने भी तो ना बकसती, न्यू भी ना देखती के या तो मेरी माँ लागे है। न्यू तो बात ना बने इसकी, कोई बैठ के इससे बात करनी पड़ेगी। तन्ने एक बात और बताऊं, मन्ने वही जिक्र ना करया कर, मैं बात बड्डी हो जाएगी। ये गेला बटेऊ गेल भी घुल के आ रही है, मेरे तरफ फोन आता बटेऊ का। अच्छा? तो फिर तुमने बताई क्यां तै कोनी या बात? मन्ने टाइम तो कोनी लाग गया है। हाँ, हाँ, काम की बात हो ना जो उन खातर तो थमने टाइम लागता ए कोनी, या कोई छोटी बात कोनी, अक या सासरे तै लड़ाई कर के आ रही है। कोई ना, मैं बाबू ने आ जाण दे, बाबू तै बात करूंगा। हम तो न्यू सोचां थे इब लग कोई बात कोनी, म्हारे आगे तो न्यू कह थी, अक बटेऊ के फोन आवे है, बुलाण लाग रहा है। हाँ, झूठी हूँ, हवा बनानी इसने, कि न्यू हो जाएगी, म्हारे घुड़की कोनी आ रही। या तो गलत बात है, फिर उनने न्यू ना बताई लड़ाई क्यों करी? लड़ाई इसने करी, बिना बताई आई क्या? लागे तो है, जब माँ ने अर भाभी ने ना बकसती, तो सासरे आले ने कित तै बकसेगी? पर ये बात जीजी की बहुत गलत है। लेकिन तन्ने एक बात बताऊं, तू बुराई में ना लिए। पागल हो रहे हो के? मैं तो उनके आगे कदे बोलती भी कोनी, कदे उनकी बातां के पलट के जवाब भी कोनी देती। क्यों, कहवे तो कही जाएगी, कोई बात कोनी। न्यू है, दो दिन खातर आ रही है, क्यों बुराई सर बंद भाई, ठीक सै? ना, ठीक है। हाँ, बाकी बाबू आ जाए, बाबू तै मैं बात कर लूंगा। ठीक है। हाँ। ठा दे भाई। ले भाई, ले आऊंगा। बाबू की माँ खातर करी के बात? हाँ, करया भाई बात। न्यू बोल्या दो दिन और लागेंगे, सारे कटवा देगा। कटवा दे, ठीक सै ना, मैं मजदूरां तै बात करूं। ना, ना, मैं करया यार बात है प्रदीप तै। गेल आपां लाग जावांगे। न्यू बोल्या किमे आंट कोनी, दो दिन के गेहूं एक जने के ओट राखे सैं, वो काट दे हैं, फिर थारा ही ला दूंगा बोल्या। हाँ, न्यू देख ले बाबू। ना, देख लिया, पक्की कहा मैं उसने। और थोड़ा घर कने भी ध्यान दो यार, रीना घर का नहीं, के हो गया? रीना पीछे तै भी बटेऊ गेल घुल के आ रही है। और? और आड़े भी सविता के लिए लड़ाई करा थी। अरे, या बात तो बताई ए कोनी। मेरे तो बटेऊ का फोन आया था। हाँ, या तो छोरी गलत बात है, बावला लड़के आ घर के, और उरो भाभी से क्या खातर लड़ा उसकी? बाबू, थोड़ा घर के भी ध्यान दे ले, रीना ने सविता के लिए भी घुली जा। अच्छा। अच्छा भाई, या ए कसर रह रही थी के? तू भी बाबू ने और भड़का दे। ए छोरी, बैठ तू। बैठी सूं बाबू, या के बात हुई बताइए? आयो के? भाभी तो लगी रहे है, यो भाई भी उसकी बात में आके हो गया शुरू। ए बावली बेटी, तू दो दिन खातर आई सै, क्यां खातर उलाहने ले भाई, और क्यों लड़े बता, के कहे तने? तने फिर बाबू, दो दिन खातर आई हूँ, तो इनने नहीं देखना चाहिए के या दो दिन खातर आई है, तो ढंग तै बोल ले, प्यार तै बतला ले, कि नहीं यो तो अपने हांडे जा तड़की लिकड़ा सांझ ने आके बड़े, कदे ढंग तै बोले है यो मेरे तै? भाई, काम तो करना पड़ेगा, इब ड्यूटी नहीं करेगा तो खावांगे के? बाबू, पहले भी काम करे था और यो सही बोल्या करता। इब जब तै या बन्नो आ रही है ना, इसके सिखाए में आजकल यो बोलता भी कोना ढंग तै। ना अरे बेटी। गलतफहमी है बेबे, इसी कोई बात कोनी। बेटी, इसी बात कोनी करया करे हैं। और देख, तने तो सारे सेती राजी राजी बोलना चाहिए। वा तेरी भाभी रही, वा तेरी माँ रही, यो तेरा भाई रहा, हैं? और अपने बड़ाई ले, बुराई क्यां खातर ले है? ना तने किमे चाहिए भी है ना, तो बता दे, हम ले के दे देंगे तने। रहण दे भाई, इसे लेण आले कोन्या हो। और वा माँ मेरी माँ थोड़ी ना रह रही है, वा तो बन्नो की माँ बन रही है। मन्ने तो बेटी समझती ए कोन्या क्याहे चीज में भी। ए, तू ये बात क्यों सोचे सै, अक उसकी माँ सै? अब माँ तो उसकी भी सै, और पहली तेरी सै माँ, तू तो जामण आली सै, ले वा बहू सै, म्हारी बेटी सै, उसकी भी माँ ही सै। फिर या बात वा माँ तो कोन्या समझती, अक पहले मैं थी और मैं उसकी जामण आली हूँ, मेरी मेर करनी चाहिए उसने तै। ए बेटी, तै तो है ना उल्टी पहर ले रही है। और के, देख किस तरह की बात करे सै, तन्ने तो राजी होना चाहिए, हैं? अक सासू बहू सुथरी ढाल रहे सैं, सुथरी ढाल बोल बतलावें सैं, तन्ने तो नू कहनी चाहिए, माँ बहुत बढ़िया। हाँ, ठीक है बाबू, ऊँ भी मेरी कदर तो सै कोनी इस घर में। आगे तो आण की टाल ए मार दिया करूंगी, जब तुम सारे नू करोगे तै। हाँ बेटी, हम तन्ने के कहां सां बता, अर तन्ने किमे चीज चाहिए, वा लिया, अर घर में लड़ाई नहीं करया करें, राजी राजी रहा करें मेरी लाडो। राजी राजी रह तो ल्यूं बाबू, जद ये रहण दे जब्बे तो। मैं किम्मे कोनी कहंदा भाई। अरे किम्मे कोनी कह बेटी, एक बात सुन, देख, तू उरे पीहर में आ रही सै, हैं, आ देख, तन्ने दो दिन तो सारा रहना सै उरे, तन्ने के बता सदा रहना सै, अर क्यों बुराई लेके जा भाई? फिर या बात बाबू इनने समझणी चाहिए कि मैं दो दिन खातर आई हूँ, सारी उम्र तो इब आड़े रहूं कोनी, ब्याह दी थ्याह दी, पर इनने नू नी देखणा चाहिए, दो दिन खातर आई है। ओ भाभी कदे तो अपने घरां जाती दिखे, अर इब आई है तो इब उसे ने सर पर चढ़ाए हांडे मेरी माँ, कदे ये लाड मेरे कोनी लड़ांदी वा। कोई बात कोनी, बाळक सै वा भी, अर तू भी बाळक सै भाई, हैं, हमने तो दोनों एक सी सो। फिर ना बेटा, ये दुबात आली बात नहीं करया करें। दुबात बाबू मैं कोनी करदी, मेरी माँ ने समझाया करो, वा करे है। जो चीज उसकी आ जाए ना, वा चीज मेरे खातर क्यां तै ना लेती वा। आए, तेरी माँ ने समझा देंगे। अर माँ तो बेटी खातर बेरा कोनी के के सोची जा सै, तेरे ऊँ गलतफहमी हो रही सै। बस रहण दे बाबू, किमे ना सोचती मेरी माँ, मन्ने दिखण लाग रहा है के के सोचे अर के ना। छोरी के बेरा कोनी के हो रहा सै, हैं, एक चोट लड़के गई सै। के हो गया, क्यों बरड़ाण लाग रही सो? के बरड़ाण लाग रहा सूं, इतनी औलाद दुखी कर रही सै। ये छोरी, नू कर छोरी ने तो खून खा लिया, किसे टाइम चुप नहीं रहवै। कोई थोड़ा सा खुश देख लियो, बस उसे गेल न्यू सोचेगी, इब लड़ाई करवा दी कुण से गेल है। और घणी ए समझाई, नू कह सै, मेरी माँ भी मेरी माँ कोनी, वो मेरी भाभी कानी लागे सै, मेरी मेर कोन ले। उसने तो मैं अर सविता राजी बोलते दिख जाओ, उड़े न्यू सोचेगी, बस ये क्यूकर बतलावैं हैं, इनके बीच में आग लगा दूं। तन्ने बेरा है इस टींगरी का, बेरा कोनी किसे सुभा की सै, मैं तो घणी ए समझाई। अरे मैं सासू बहू सुथरी ढाल रहे हैं तो तन्ने तो राजी होना चाहिए। और तू तो दो दिन खातर आई सै, क्यां खातर बुराई लेके जा सै? तेरी माँ ने भी राजी राजी बोल, तेरी भाभी ने भी राजी राजी बोल। इतनी अक्कल हो ना तो सारे काम ठीक हो ज्या, नहीं तो इसने न्यू सोचनी चाहिए, तेरे माँ बाप तो तड़के मर ज्या, भाई भाऊजां का पीहर होया करे सै। अरे इसके या बात समझ में कोनी आ रही, नू कह सै मेरी माँ ने भी समझा दे। वा तो अच्छी लागे सै और मैं खराब लागू सूं। अरे मखा देख, तू तो जामोड़ी सै, पहली तू बेटी सै, पाछे वा ब्याही आ रही, वा भी बेटी सै। या बात उसके दिमाग में कोनी आवै, कितनी समझा लियो, ठीक सै, दाऊं बिठा के समझा ली, और उसने न्यू खुश होना चाहिए, ले मेरी माँ और मेरी भाभी की बन रही सै, तो मेरी माँ ने भी सुख हो जाएगा। पर ना, या तो न्यू कह है, मेरी सासू इसी सै, और तू भी न्यू ए रहा करे, सासू वाला रूप ले ले, तू तो इसने बेटी बेटी राखी जा सै। हाँ, उल्टी बात करनी। स्याणी, एक बात बताऊं के, बहू तो कद्दे भी ना बिगाड़िए, आपने तो बहू तो रोटी खाणी सै, या तो दो दिन आई सै, चली जागी, इसका के सै, पूळ्यां में आग लगा के ना। तो मैं ना मानूं, इसी भली कोनी, मन्ने बेरा सै म्हारी बहू किसी सै, और मन्ने तो भतेरी आच्छी लागे सै, न्यू तो बेरा नी पड़ोसण भी के के कहवै है, अक तन्ने तो बहू सिर पे बैठा राखी सै, मेरी बहू बेबे, मैं तो मुंडासा मार के बैठाऊंगी, मतलब थारे के जरूरत हो सै? हाँ, बस दुनिया का के आंट लागे सै। अरे एक बात बता, चल दुनिया तो कह दे, या छोरी तो घर की सै, इसके सुहाण कोनी, इन्हें नू कौन सोचे? अरे मैं तो नू कहूं सूं, उड़ै आपकी सासू जितनी भी नहीं लड़ना चाहिए, सुथरी ढाल रहे उठै भी। ओड़े न्यू ए राखे सै ना, जिद्दे तो कह थी मेरी सासू न्यू, कमी सारी टींगरी में सै, सासरे आळ्यां में कोनी, अर बटेऊ भी जमा अच्छा सै, फिर या मानना तो कोनी। कोई बात नहीं, इब आ रही सै ना, तो इसने किम्मे ना कहिए, मैं तो कह दी बेटा, किम्मे चाहिए ना, वो ले ले भाई, और उरे रोला रपटा ना करे, अपना आराम तै आई, आराम तै चली जाइए। आराम तै रहो ना, तो न्यू कहा करे, इस बरगी तो ओड्डे ना होए, ना तो न्यू कहा नणद भाभी का तो रिश्ता ऐसा होया है, वाए बात बायली बायली होया करे, नून बरगा। और या जमा नहीं टिके। फिर कोई बात ना, मैं तो न्यू कहूं, अपना तो बहू भली सपत्ती सै, फिर भी मन्ने समझावैगी, माँ, तू ना कहा कर, जीजी तो दो-तीन दिन में चली जाएगी, के सारी हाण बैठी रह सै, कह लेण दे मेरे, कोई बात कोनी, बालकां बरगी सै, या तो बहू मतलब हूँ इतनी। हाँ, तो फिर एक बात बताऊं के, समझदार बालक का यो ही फर्क हो सै। समझदार बालक तो है ना, घर ने जोड़ेगा, हैं, और या अपने बुलाए जिसे ने टींगरी, इस बरगी तो घर ने खिंडा दे। ठीक कहो थामी, और मैं न्यू सोचूं हूँ, इसे संस्कार तो ना दिए थे आपां ने, फिर या न्यारी बेरा नी कुकर होगी अपने तो। बेरा कोनी स्याणी, न्यू कहा करें सैं, के तो बुरा आ जा, के बुरा जाम जा। फिर एक बात सै, इसने समझा समझू के राख। समझाए राखी सै, हैं? कही थी ना, उसते दो तीन सूट फालतू ए ल्याके दिए सैं इसके, मैं काल ने बहू का गल में ना घल जा, इसी ऐसे या। अरे इसने तो एक बात बता, तू उसकी माँ सै, हैं, न्यू ए करना चाहिए भाई, मैं पीहर में आ रही सूं, सुथरी ढाल रहूं, सुथरी ढाल बोलूं, हैं, राजी राजी जा, बड़ाई लूं, अर या बुराई लेण ने खड़ी हो रही सै। इसने भलाई बुराई तै कोई मतलब कोनी, इसने तो बस एक दूसरे ने देख के जलना आ रहा है, कुकर हो रही है भुगड़े सी जल जल के ने। मैं न्यू कहूं सूं, बेरा कोनी। अर इब देख ले, अड़ै आयां पाछै सविता इसने डेली चूरमा चारमा, हलवा, जो खावै ना वा चीज बना के दे, 24 घंटे रसोई में खड़ी रह। और मैं तो देख देख के जी धुखपाई जा है, बहू ने इतनी गर्मी में कद्दे ना राखूं रसोई में। और फिर भी बहू की बुराई करे से, नू कहे, "अरे मेरी भाभी तो बहुत बढ़िया बाबू है, मने चीज बना के दे, ल्या के दे।" फिर भाई तो कोनी समझ में आवे इसका तो। या तो वा से, क्या करे ना, खा पी के नमक हराम करणी वा से, खा लेगी चीज अर नू कहेगी, "स्वाद ना थी या ते।" इब के करां, अपनी जामोड़ी औलाद रहेगी, इब कहवां तो भी बुरा, ना कहवां तो या हूँ कोन। छोड़ो ना, इसका तो यही काम से, इसकी बात है कि यार ना मान्या करो। ठीक से, थोड़ी बहुत समझा के राखिए उसने। समझा के राखूं सूं मैं तो, मानना जब ना। हमने तो आपे बना के खाणा पड़ेगा, उरे ना मिले कुछ भी, ना किमे बना के धर राख्या। जा तेरी नानी ने देख लिया, कित बढ़ रही है वा। उरे ना पावे किमे भी बनाया होया, दिखे ढंगे, दो दिन रखेंगे, टिकड़े भी आपे पो पो के खाणे पड़ेंगे। शर्म तो आती कोन्या। के बात होगी जीजी, बालक ने क्यों धमकाण लाग रहे हो? धमकाणा के था, इब नू बता दो, बना के भी आपे खाणा पड़ेगा के मने? आपे क्यों खाणा पड़ेगा? इससे तो दूध प्या दिया था, अर इन्ने तो रोटी भी खा ली और बना रखी है, लेके खा लियो। और कितनी बना रखी है तने रोटी? एक रोटी पड़ी है वा बोहिए में, एक रोटी खाण जोगी रह रही हूँ मैं। तो फिर माँ ने खा ली होंगी, कोई ना, इब बना दूंगी। क्यों छो में हो रहे हो खामखा ही? फिर इसी गिनती की बनावे क्यों है? तने बेरा कोनी, बालक भी आ रहा घर में, दो रोटी फालतू बन जाएंगी तो किमे जोर पड़ जाएगा तेरे देही पे? बनाई तो जीजी मैंने फालतू ही थी, पर कोई ना, इब गरम गरम बना दूंगी, गेल गेल खा लियो। रहण दे, इतनी करवा ना है तू, गरम गरम पलोथणे खवाओगी भी आ। जीजी, कितने दिन हो गए थमने आए, कदे तो प्यार ते बोल लो, सारी हाण सिर पे चढ़न हो ही रहो। ओहो, थम प्यार ते बोलो हो, जो मैं थारे ते प्यार ते बोल लूं, काम करे है प्यार ते बोलण के? के बात होगी? के हो रहा है माँ, तू भी सिर पे चढ़ जाते। तो पूछूं ए सूं, क्यां तै बहू गेल जिदण लाग रही से? मेरे खातर एक रोटी बना के धर राखी बड़मा ने, नू कोनी दिखदा बालक आ रहा घर में, टिकड़े भी ना पोए जाते, वे भी मैं पो के खाऊंगी आपे। ए, तू क्यों पो के खाओगी? और पोई तो घणी ए थी, मन्ने वो कुत्ते बैठे थे आड़े, उनके आगे गेर दी, मखा खा ली होंगी सारया ने, मन्ने बेरा था तू रह रही से। रहण दे, कुत्त्या ती तो रोटी है घर में, माणसां की तो पूरी ना हो रही। फिर के बिजली पड़गी, ले मैं बना दूंगी, तू खा लिए। कोई ना, मैं बना दूंगी माँ, बहस करण की तो इसमें कोई बात कोनी। ना ना, माँ ए बना देगी, तू क्यां ने बनावे, तेरे तो गात घिस जाएगा, हाथ टूट जाएंगे तेरे। छोरी, मेरी बात सुन, मैं बनाऊं चाहे या बनावे, तन्ने रोटी खाणी से ने? तो तू धक्का क्यों दे है? रोटी खुआओगी कि धक्के मारेगी? हे भगवान, हाथ के लगा दिया तन्ने, उए चक्कर आण लाग रही। ए, के रोला कर राख्या से? सारा घर से ने सिर पे ठा राख्या से, उड़ै गाल ताईं सुणन लाग रही से, बात के से? बात तो या हो रही है बाबू, रोला ये करदी हांडे है, मेरे खातर दो रोटी कोनी भी इस घर में। देख ले, सब किमे आगा आगा करके देवां सां, फिर भी छोरी ने तार राखी से। इस बहू का जी निराशा राखी जागी। के कोनी मिलता तन्ने घर में, न्यू बता दे। रोटी तो टाइम पे मिलती कोनी, अर नू कह आगा आगा के, तन्ने मेरे ती मैगी घोल के दे दी माँ। अर इसी या बन्नो है, इसे की जुबान बोलो थम, इसने बेरा ना के घोल के प्या राख्या, सारा नाश करवाया होता इसका ही है यो। किमे ना नाश कर राख्या इसने तो, अर किमे ना घोल के प्या राख्या। बस बोल में रस होणा चाहिए, वो तेरे से कोनी टिंगरी। इसका तो रस टपक टपक पड़ा कती उड़ै ते ही। आए, तू इसने क्यों लाण देण लाग रही से? अब तू देख चपर चपर जबान लगाण लाग रही, तन्ने भी आराम ते बोलणा चाहिए। रोटी ना से और किमे ना से, तेरी माँ ने आराम ते भी कह सके है, रोला करणा जरूरी से? तो रोला ना करती बाबू, रोज का काम हो रहा है यो इनका, कदे किमे ना देंदे, कदे किमे ना पांदा इनके घर में। छोरी घणी होली है, तेरी घणी सुन ली हमने, ठीक से? भाई, आराम ते रहा करे से। आराम से, थमने सारी बात का बेरा कोनी बाबू, या घर ने भी लठ बजा के आ रही है, बटेऊ गेल घुल के आई है। हाँ? झूठ बोले माँ। झूठ क्यों बोलूं, मेरे तो फोन आया था बटेऊ का। यो क्यों झूठ बोल लगा? कै दिन होगे तने, आज जांगी, तड़के जांगी, परसों जांगी, जाण का नाम ए कोनी लेंदी। देख, भेजण की मारी कर रहा माँ, चली जांगी मैं। बटेऊ के फोन कोन ठाली तू, का फोन आया तेरे? अरे जीजी, म्हारे पे के थम भारी हो, थम तो न्यू कहो थे कि मेरे बटेऊ के फोन आवे, एक बार नू भी जिक्रा कोनी करया, लड़ाई कर का रहे हो। अरे छोरी, तो नू था, तेरी तो तेरे सासू गेल बनती कोनी, अन दोनों की बना, अन का लठ बजवा दी तू, है? तो थमने मेरी मेरी गलती दिखी, अपनी ना दिखती, इसे घर में ब्याह दी थमने, वे बसण दे हैं। गलती उनकी कोनी, गलती तेरी है, काम का हाथ लगांदी कोनी तू, जबान इतनी चलावे है। तू उनकी गलती काढ़ है, खुद में भी झांक ले थोड़ी बहुत बेटी। अरे तेरी तो सासू के स्यामी क्यों बोल्या करे? तो भाई वा काम ए इसे करे है 24 घंटे, कदे यो काम कर ले, कदे वो काम कर ले, जीण दे है वा। एक दूसरे ने माँ बेटी समझ के रहोगी ना, जब घर बसेगा, नू काम कोन चाले। अरे जीजी, बहू हो, बहू का तो काम ए होवे काम करना। इब घर का काम ना करोगे तो और कौन करेगा? ना नू कहेगी, बोले मैं इस घर में के नौकर आ रही हूँ, या इस घर में नौकर आ रही है, काम करा तो। हाँ छोरी, थोड़ी बहुत समझ इनने देख के ले ले। ये देख, सासू बहू किस तरह सुथरी ढाल रहे हैं। तेरे तै कोन रहा जा, और इस बात का मन्ने बेरा कोन था, अक तू लड़के आ रही से। भाई, लड़के आओगी ना, तो इस घर में कोई जगह कोन तेरे खातर। अपने राजी खुशी आ सोवै। ठीक तो है, our new कर, बटेऊ धोरै फोन कर दे, इसने ले जाएगा। मैं कोनी करूँ फोन, मेरी और बेइज्जती करवाओ। करोगे क्यां तै कोनी, बात बढ़ाओगे ना जितनी उतनी ये बढ़ेगी। कर दो फोन, समझा देंगे हम, आगे ना करेंगे। आगे के भरोसा इसका? अच्छा फिर भरोसा कोनी तो के सारी जिंदगी आड़े बिठा के रखोगे? ना छोरी भाई। देख लिए, अगर कोई शिकायत आगी ना तो मार के काढ दूंगा तने। ना भाई, आगे कोनी आवे मेरी शिकायत, अर तू कर दे फोन, मैं घरां चली जाऊँ। सासू ने सासू ना समझे, माँ समझ के रखा करे। ना बस जब तने बेटी समझेगी। अर माँ, आगे ते मैं इसी कोई गलती ना करूँ जिसमें मेरी कोई शिकायत आओगी थारे ते। ठीक सै बेटी, ढंग तै रहोगी तो अपना घर बसा लेगी अर म्हारी इज्जत रह जाएगी। अर तेरी भाभी ने ही देख ले, 2 साल हो गया आई ने, ईब तक इतनी भी शिकायत का मौका कोनी देवे या। और समझ ले भाई बात ने, और तेरी सासू सै, मान ले एक दो बात कह दी तो भाई उसने सहन करना सीखो, नू कोनी अक उसके सेती लड़ पड़ो और घर ना बैठो। कोई घर में कै दिन पार पड़ेगी भाई? बाबू बस कोई बात नहीं, कितनी कहोगे, आगी जीजी के समझ में। ठीक सै, तू रोटी पानी बना दे अर इसका बैग पैक कर दे, बटेऊ धोरै मैं फोन करूँ। ठीक है। चलो समझ में आगी तो बढ़िया सै, घर बस जाएगा।